इन्ना झोर में जुम्मुरकादर। समय मल ख़क्खरी, बेड़ा मल ख़क्खरी, इन्ना ई बहुत उल्लन ती बरआ बेद्दालियर, लेकिन खापा मुनी ता जो ख़द्दर रअनर आर गही इच्छा रहचा कि एम धरम बाबस गही एड़पा नू कालोम बअर की आर गही बहुत ज्यादा इच्छा रहचा। तो ख़द्दर ती हूँ तो असली कत्था मेनोन, अदिन ती पहले इन्ना ई मइया रई, संत मुन्नी मइया हिको, ईद एंगन सिरासिता नू बेद्दा केरकी रहचा, तो नमा इन्ना होरमत नाम भटकका रअदत। तो एन बआ चाहोन कि ई मइया एन्देर एन्देर बाचा चाला आयो, और एन गा अच्छाई और बुराई ती मइय्याँ चोअर की नलख नना लगदन, तो एंग्है केवल और केवल प्राकृतिक की सोच भोग के अनुसार न होरमन सुख अड़ताना की कोशिश नन्दन। तुम जहाँ हो, जिस स्थिति में हो, जैसे भी हो, जिस परिस्थिति में हो, जो भी तुमको मानना है मानो, लेकिन सुख पहुँचना चाहिए आपको। आपको शांति मिलना चाहिए, प्रेम मिलना चाहिए। बहुत आलर बओर कि संत मुन्नी मइया अइसन त्रिशूल धरचकी रई, तो हिंदू रीति रिवाज के अनुसार ही, तो चितरंजन उराँव का धार्मिक क्यों आया, क्या है, तमाम तरह के तर्क वितर्क ननोर। तो ई सब एन, मतलब, अमदा परेशानी मल मनोन और अमदा कोई दिक्कत ही मला। एन्देरगे कि इन्ना नमा गे होरमा आलारिन दौले दौले समझाने की जरूरत रई और सिर्फ और सिर्फ नमा गे खुशी और आनंद और सुख चिअना की जरूरत रई। एन संत मुन्नी मइया कहा कि कोई अपना संदेश बताओ। अगर मोर दुख और तकलीफ रहे तो हमके वे बहुत तबीयत खराब रहे, बहुत तबीयत खराब रहे, तो हम कहली कि हमारे लिए भगवान ने ना की का कि नहीं बुझेला। हमके कोई उल्लेख नहीं देखा, हाँ, बहुत तबीयत खराब। हम दिन बोले लागले कि ऐसे वैसे कह के बहुत बोले लागले, खोइर में, डार में, डार में, बिटार में बहुत बोले लागले। तो हमके कहले गाँव का कि चल सिरासिता, तो हम नहीं गेली सिरासिता, नहीं ले गेले हमके। तो हमके ले गेलक अंजन, अंजन ले गेलक तो कहते बेटी चल सिरासिता। तो हम कहले ना सिरासिता के देखी ना का कही रही। तो कहते चल नहीं हम तोके बताते कौन जगह काकड़ो लता, कौन जगह सिरासिता है, से का हम बताब कह के कहते चल। सात पटिया खाल रही, सात अथी रई कह के कहते अपने बताते, सात पटिया रई। गुच्चे एने दा लगेन कहते खन मैं कुँड़ुख़ो बोले नी जानो ना, का के बोलिस हले। मुर्ख बिहाने बिहान कहते चल नी, नहीं जानिस ले चोआय बेटी गुच्चाय जो एन्देर गे नीन खेए काले गुच्चाय। निंगाय आगे रअना है ना पाछे रअना है, ने अरे रोर, चेर गो खत खरर रअना है, गुच्चाय बेटी एन होआ लगेन। नीन खेए काले बआ लगी खन एन ने हर कछनखरआ ली, एन तो पोल अथी बल्लेन कछनखरआ गे, उरना अक्किल मल्ला, बआ लगेन खने भी, गुच्चाय बेटी एन रएन, एन्देर गे ना, एन नात मलकन बेटी, दुसी मल हिकदम, एन चाला आयो धर्मेस बाबा हिकदम गुच्चाय, निंगा लूर बुद्धि चिओन बेटी, अर नीन खेए काले, निंगा एन खेआ मल चिओन बेटी, नेखय भी दोष मल नंजकी रअदी, नेखय भी नीन चोरी ना चपटी ना झूठ बोलआ गे निंगा लूर रई, ना अकल लड़आ गे लूर रई बेटी। निंगा गुच्चा एन निंगा शक्ति चिओन, भक्ति चिओन, बचर के एन्ना गे ले होचा। एन केरअन, एरा अथी केरअन तो बचआ के निंगा लूर मल्ला बुद्धि, एंगा एकासे एन पूजा नना गे हूँ लूर मल्ला। ना एंगा गे एन्दरा एकासे अम्म तुन्दोन, एकासे अम्म चिओन, एन्देर बओन कि अम्म चिओन। एन्देर भगवान ही नमे नने, अथी आले, चिअना अथी, चिअना बेटी आले, आले तो दुश्मन बेटी, ही सिंगा ती जलना बेटी, मन्ना बेटी, तो भगवान जो लूर बुद्धि चिई, आले एन्दरा बुद्धि चिओर। बआ लगी खने, एंगा लूर हूँ मल्ला आयो, तो बआ लगी भगवान चिअने हनी, किताब नू पढ़े बेटी, एन निंगा लूर बुद्धि चिओन, नीन ओन भी क्लास मल पढ़चकी रअदी, मल लिखचकी रअदी, लेकिन भगवान ही किताब नू नीन पढ़े। बआ लगी खने, अच्छा ठीक, ई भगवान एंगा गे लूर तो मल्ला चाला आयो, ना अक्किल मल्ला, एन्देर गे मल एदआ लगदी, हले बआ लगी नीन तो इल्चदी बेटी, तोर नेर एक दिन कुर्चकी रहचा खने एन एल्चा लगेन। इसन साँप गुट्ठी, नेर गुट्ठी ते एन बोंगोन एन नना मल ननोन बआ लगेन खने एन्देर गे एल्चदी। भगवान जुर ई बेटी एन्देर गे नीन एल्चा लगदी अम्बा एल्चाय। इन्ना दुख तकलीफ ओन्ना ती मोखना ती अक्कु निंगा एड़पा रई ना बल्ली रई। बआ लगी खने ना कोरआ गे ना उरखा गे बेटी, एसन रए नीन, ना अथी उरखा गे अड्डा रई, ना कोरआ गे अड्डा रई, एसन रए। गुच्चा नीन नहियर नू रए बआ लगी खने। एन्देर ननोन एंगा गे ने हूँ सहारा मल चिआ लगनय। तो ने आले एन्देर सहारा चिओर बेटी, भगवान जो सहारा चिई, सहज चिई, बुद्धि चिई, अक्किल चिई बआ लगी। खने एंगन बाचा कि गुच्चा बेटी झंडा गुट्ठी अम्बा होआ लकिन अक्कुन नीन ननके ध्यान गुट्ठी ननके बाचा एंगा गे, और उपास चिच्चा लेकिन एन्दरा हूँ मल तिंकी रहचा। मल तिंगिया, ख़ने एन केरकन ख़ने सिरा सीता, ख़ने बआ लगी, इदी के धर्म गुरु चितरंजन, तो केके चितरंजन कहेना, केके कहेन, कहती केके कहेना, और एसन कही सिला कुँड़ुख़ो बोले नी जानी, का जाइत बोल कि भूत हकिस कि बैताल हकिस। ख़ने कहते, एन भूत मलकन बिटी, शैतान मल हिकदम, निंगन जान परचिन चिआ लगदम, निंग्है एकासे दुख और तकलीफ खटकी रई, ना कुरआ गे रहचा, ना ढपरआ गे रहचा बिटी, ना ओन्ना गे रहचा, ना मोख़ा गे रहचा बिटी। अक्कुन 55 से 22-23 साल ती दुख नू दुख, तकलीफ नू तकलीफ। परदेस कादी, भाटा कादी बिटी, ना भाटा नू सुख रअदी, ना संस रअदी, दुख ती दुख, तकलीफ ती तकलीफ। ना अपने अदिन बेस, ना साइस, ना ससुर। एंग्है नेहरू अकिल चिओर, ना बुद्धि चिओर, अंगे गे एंग्है डंडी पर। साइस मलका सेड़ो, ने बुद्धि चिओर, ने अकिल चिओर बआ लगी। ख़ने बुद्धि चिओर तब एंगा ख़ने बआ लगी भगवान चिओर बेटी। तो ओहे दिन गिली सिरा सीता से दिन कहला के हके चितरंजन। तो हम मुरुख लजात ये लुरोना के और काला के बोलुए सिला चितरंजन कहाँ कर हिके और जानबो नी करीलर तो जानर परची देवत। जान ली बेटी, जान परची तो जानबे तब नी आशीर्वाद देवी। बढ़िया बाबा हिके, बढ़िया बाबा, धरम बाबा हिके, कहत है। ख़ने एम कहलो कि कहाँ तबे मैं नी देखल, कहत है। कुँड़ुख़ से कहत है, एन्देर गे कट्टा लगदी, हने भेंट नना, गोड़ लगाए बेटी, आशीर्वाद चिओर, लेकिन नीन तो एकले एकले बरदी बेटी, एकले एकले बरचकी रअदी तो एकासे अन्दिन अक्कुन बोल, ए बढ़िया ती बआ लगी ख़ने एन मुरुख लाज लग्गी, एन बोल आगे एन अख़ा बल्लेन, तो धीरे धीरे एन सुइखरए बेटी, तुड़ुक हिकदी का कुँड़ुख़, कुँड़ुख़ जुन हिकदी बेटी, नम्है कत्था नू बल्ले बआ लगी ख़ने बल्लेन यो एन एन्दरा हूँ अख़ा बल्लेन तुती मनवर, ए बेटी, सोझ ने सोझ, मुड़ में बोझ बआ लगी ख़ने। एन्दरा नू बल्लेन आयो एन तुती मनवर, ए निंग्है अकिल, निंग्है बुद्धि, निंग्है दुआ, निंग्है धरम ती चिआ लगेन। जे भी नीन लूर बुद्धि चिए, अन्नेम ती ने ननोन, लेकिन भगवान ती दुआ धरम, अपन दुख तकलीफ बरचा ख़ने खेता गे जप अगुन चिच्चा ख़ने जपएन खेतएन और तीखिल विचार भी एरेन, लेकिन कटरई। बस इतने बआ की एन जय धर्मे होरमाई। एन एम्है ये फोटो रहचा, ई हफ्ता पूजा ननोन, आ हफ्ता पूजा ननोन, अगरबत्ती जलाबोन, धूप धुआं उड़ाबोन बन, लेकिन समय मा ठहरिया और मा ननालियन, अन्नेम रहते रहते सुरु सावन अरगियर एंग्है एड़पन झंडा उरखा केरा। एन पैरिन तम्बासेन मेख़ाने, एरा तो निम्है एड़पन एन्दरा झंडा के केन्दरा हेके, तब एम्है गुतनी ता एखे के केन्दरा हेके, बाकी एरा ने। एंगा सगर माखा उल्ला खंदरा मा चिचकी, लेकिन एन विश्वास मा ननालियन। एन्ने चाला अयो एंगन हनी एदो अदिन। लेकिन एन ईरकन, तब एन अवलम तुरंत ईरकन, एन तुरते एड़पा पारिन ईरकन, और तुरते एन एमा चइल केरकन, और पूजा पाठ नना केरकन, अक्कुन एड़पा नू शांतिपूर्वक रई, और झंडा गड़ाय, झंडा गड़ाय, बाहर रखी चितरंजन बाबासिन मेख़ाय की, तेंगा नंबर हूँ मल्ला, तेम दया मनी हेद्दे केरकन, ते दया मनी हेद्दे उस्ते नेचकन, ते फोन नंजकन, ते एन झंडा गड़तसकन। इन्दा मोह जय धर्मे, जय धर्मे।